हेलो गाइस, कैसे हो आप सब? हम सब भी ठीक हैं, राम राम, नमस्ते। और तो जी आज मेरा काम तो सुबह का हो गया सारा, और आज हो रहे अमन की तबीयत खराब। अमन तो घर है और प्रीत कल्ला जा रहा स्कूल में, और अमन लेट रहा बेचारा कंबल में। इसका ज्यादा तबीयत खराब है, खांसी, जुकाम, बुखार। अमन, क्या हो रहा है? बुखार। बुखार। डॉक्टर के भी कीजिए, हाँ। बेचारा छोटा सा तौलिया भी ले ही पड़ा, इस पे यो नोजी नाजी साफ करा। ज्यादा पाणी आवे नासा में, नासा में भी पाणी सा और आँखा में भी, और बुखार भी हो रहा है इसका। और ये भी ठंड भी लागे। अच्छा, और बता भी के लागे तने? स्कूल में कोनी गया आज? फंड तो नहीं कर रहा? ना। और ये सच्ची में तबीयत खराब। ओके। तो फिर ये डॉक्टर के भी कीजिए। ठीक है। तेरे पापा गेला? हाँ। और फिर आकर रोटी राटी बना दूंगी मैं। तो जी अमन गया था डॉक्टर का, और दिन में तो मैंने वीडियो कोनी बनाई, तो अमन के ज्यादा बुखार हो रहा था वैसे इसका, इस करके मैंने वीडियो बनाई कोनी। और रिव्यू आया डॉक्टर का, तो क्या हो रहा अमन? ठीक, के बताया डॉक्टर ने? डॉक्टर ने इंजेक्शन लगा दिया। अच्छा, टीका लाया इसका ही देख, और दवाई दी है, पीण की भी दे रखी है। अच्छा, और प्रीत जा रहा दूध लेण आज, नहीं तो अमन लेकर आ करदा दूध, और आज गया प्रीत लेण, प्रीत की बारी होगी। और अमन की हो रही है ज्यादा तबीयत खराब। अमन तो लेट गया, नहीं तो मन्ने चक्कर आना। और गला लग रही टीवी देखण। ले आऊँ। और ये मैं अमन वास्ते ले आऊँ कंबल। और आज मैंने खाने में बनाया दाल और चावल। दाल बना दी और चावल बना दी और थोड़ा सा बना रखे मैंने आटा। और दूध एक प्रीत लेगा होगा, फिर करूँगी मैं दूध गर्म और फिर बनाऊँगी मैं रोटी।